सब्सक्राइब करे खातिर लाल बटन दबाई और भोजपुरी के ताजा अपडेट पहले पावे खातिर घंटी वाला बटन दबाई। छपरा जिला भोजपुरी पर रउआ लोग के बहुत बहुत स्वागत बा। जी हाँ, दिनेश लाल यादव निरहुआ के फिल्म निरहुआ हिंदुस्तानी 2 देखला के बाद भोजपुरी या दर्शक लोग के दिल दिमाग में एगो अभिनेत्री के नाम बस गइल बा। जी हाँ, सही बात बा, उहे अभिनेत्री के बात कर रहल बानी, संचिता बनर्जी के बारे में। जी हाँ, संचिता बनर्जी के जबरदस्त एक्टिंग, जबरदस्त परफॉर्मेंस, जबरदस्त डायलॉग डिलीवरी रउआ लोग ये फिल्म में भली भांति देखनी है। मात्र एक सप्ताह के फिल्म में रउआ लोग इतना आदमी इनकर फैन हो गइल बनी कि ई खुद नहीं समझ सकत कि इतना जल्दी इतना पॉपुलरिटी भोजपुरी फिल्म के माध्यम से रउआ लोग इनका के दे दें। जी हाँ, भोजपुरी फिल्म में नया अभिनेत्री से पूरा भोजपुरिया इंडस्ट्रीज में हरकंप मच गई बा। तो सारा लोग के सवाल एक एगो दिमाग पर बाटे कि निरहुआ और संचिता बनर्जी के अगला फिल्म कौन आवे वाला बा। जी हाँ, क्वेश्चन जायज बाटे, क्वेश्चन में दम बाटे, तो हमनियों के जवाब जरूर बताएं सर। जी हाँ, लोग के बता दी कि ये दोनों जना के अगला फिल्म के बारे में अभी कोनो ऑफिशियल घोषणा नहीं है भाई, लेकिन सूत्रों के मुताबिक पता चल हटे कि संचिता बनर्जी के अगला फिल्म रक्तधार आवे जा रहा बाटे। जी हाँ, रक्तधार फिल्म हिंदी है कि भोजपुरी इहो क्रिएट नहीं है भाई, आ एमे के अभिनेता बाटे इहो अभी तक ले क्लियर नहीं है भाई, लेकिन संचिता बनर्जी के फिल्म अगला रक्तधार बटे। तो कोशिश यह रही हमनी के जानकारी खातिर कि ये रक्तधार में उनकर साथी और उनकर साथे हीरो के रोल में के आ रहल बटे। अगर दर्शक लोग के पता चल जाओ कि उनमें दिनेश लाल यादव निरहुआ बने तो शायद बहुत मजेदार रही, लेकिन अभी तक ले बात के क्लियरिटी पता नहीं है भाई कि ये में हीरो के रूप में के बटे। ना कोनो ऑफिशियल घोषणा भइल दिनेश लाल यादव निरहुआ के तरफ से और ना ही संचिता बनर्जी की तरफ से, लेकिन अगला रिपोर्ट जैसन हुई हमनी के रुआ लोग के बीच बताएम सन। अगर वह लोग चाहतनी कि हमनी के न्यूज तुरंत के तुरंत अपडेट करी सन तो बस छपरा जिला के अभी तुरंत के तुरंत सब्सक्राइब करी। लाल वाला बटन जब सब्सक्राइब लिखल बा ओकरा के दबा दी, ओकरा के तुरंत सब्सक्राइब करी और घंटी वाला बटन दबावल मत भूलें।